आप जम्मो संगवारी मन ला आज बिहनिया के जय जोहार, राम राम। त कइसे ह संगवारी हो? आशा करत हों सब बढ़िया होइहा, कुशल मंगल होइहा, तुंहर घर परिवार के मन बने बने होही। आज नवटप्पा के छठवा रोज आय, त आप मन के गांव साइड कतेक घाम जनाथे? हमर डहर तो मतलब घाम जनाथे, लेकिन ओतेक अइसे नइ लगत हे कि नवटप्पा जइसे, काबर कि पानी गिर दे हे त। अउ फिर हाँ, जमीन हर कच्चा हे त भभकथे कोनो टाइम। आज ददा ह बेरा म सुत के उठत हे त मैं ह दे पैरावट जहाँ हूँ, पैरा खींचे बर बइला मन ला देहे बर, काबर कि खाली पेट नांगर जोतब त ओहू मन नइ सकही, जइसे हमला कुछ काम करे बर खाथन पीथन तइसने। त पहिली पैरा दे लेहूँ, तहाँ फिर ओखर बाद मुखारी ओखर घासहूँ। अउ देख सकत ह, हरे रे हमर आमा पेड़ ले आमा गिरे हवे, बढ़िया पक्का हवे। तुंहर गांव के आमा मन पाके ला शुरू होए हे कि नहीं? संगवारी हो, एदे मैं आ गे हूँ, जेन जहाँ काम करथों तेन जहाँ। एदे ईंटा जोड़ाई चलत हवे। एई मन मिस्त्री आय, एई मन जोड़त हवे ए दीवाल ला। अउ मैं हा लगभग 2-2.5 साल बाद अइसना काम करे आ हूँ, मसाला बनाए बर। मैं हा अंतिम बार अपन कुआं बर सीमेंट वाले रिंग बनात रहेन, त बना रहेन मसाला। त संगवारी हो, बिहना जुवार के एदे मसाला ह बाँचिस हे, लगभग 58-60 घमेला रेता रहिस हवे, दू ठी बोरी सीमेंट बर। अउ छोटे-छोटे घमेला म नापे रहेन। देख सकत संगवारी हो, आज पता नहीं कतका दिन बाद एला काम म जात देखे हंव। अभी छुट्टी होइस त आत हे। अभी लगभग के बजे हे? 6 बज के 11 मिनट हो हे। अभी छुट्टी नहीं हो हे, वो दे, अभी छुट्टी होइच नहीं हे कहत हे। वो जेन जोड़ा हे, तेला तराई करना हे। हाँ। कल के ला, मतलब, तो देख सकत संगवारी हो, अब काम बूता में भिड़े हे दे। ए जोड़ाई के काम म 2 साल बाद, 2-2.5 साल बाद आत, काबर कि कुआं बर मसाला बना रहे हैं, ओखर बाद इसना काम करबे नहीं कर रहे हैं, केरल वगैरह जाते हैं त। अउ भी कर दे काम करे संगवारी, आज काम करे, 4 दिन घूमथे। ऐसे तो काम करन है।